Presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam. अंगना में रही हो बाबा सबा के दुलारी हो हाय अल्लाह सबा के दुलारी हो बोला हाय हो भेल बियाह बाजे दूरा देखबे हो बोला हाय हो भेल बियाह बाजे दूरा देखबे छूटी जेतै माई बाबा टूटी जेतै संगतिये हो हाय अल्लाह टूटी जेतै संगतिये हो बोला हाय हो तेज हो परतै सब परिवारबे हो बोला हाय हो तेज हो परतै सब परिवारबे कर विदाई से पहले जे बेटी फाटै छै कर जबे हो हाय अल्लाह फाटै छै कर जबे हो बोला हाय हो के घर में जाई छै सुना सनमे हो बोला हाय हो के घर में जाई छै सुना सनमे कर विदाई से पहले जे बेटी फाटै छै कर जबे हो हाय अल्लाह फाटै छै कर जबे हो बोला हाय हो के घरवा जाई छै सुना सनमे हो बोला हाय हो के घरवा जाई छै सुना सनमे Presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam. केकरा गोदी बैठबै हो बाबा केकरा से हम हंसबै हो हाय अल्लाह केकरा से हम हंसबै हो बोला हाय हो केकरा से सुनेबै दिल के बतिये हो बोला हाय हो केकरा से सुनेबै दिल के बतिये हो सासू गोदी बैठिया बेटी ननद से तू हंसिया हो हाय अल्लाह ननद से तू हंसिया हो बोला हाय हो स्वामी से सुनै है दिल के बतिये हो बोला हाय हो स्वामी से सुनै है दिल के बतिये हो। Presented by